राम राम जी सारा ने। चौहान व्लॉग में एक बार फिर ते थारा सारा का स्वागत है। तो भाई, सुबह उठा था मैं 8 बजे, उसके बाद भाई ये मैं खेत में आया हूँ। रात ने गाम में चौकी थी और चौकी का नंबर था, गाम में चौकी दी थी मैंने। रात ने 10 बजे ते लेके सवेरे 4 बजे थी जागना रहे है। और पूरा गाम का मैं चक्कर काटने हूँ भाई, जागते रहो, चौकीदार खबरदार नु बोलना पड़े है, ताकि भाई गाम में चोर नहीं बड़े। शहरा में नहीं हो, शहरा में देख चौकीदार या फिर पुलिस या पहरा दे यार, लेकिन गामा में चौकीदार हो है अपन म्हारा वर्गी मोहल्ले को घर ते एक बंदा जरूर होगा। टोटल आठ बंदे होंगे और दो दो गलियां में जाएंगे। तो भाई बहुत चौकी। तो भाई मन्ने सबसे पहले आते का खेत में बेरा के पाया, मन्ने यो पाया। देखो, या तो हमने नु बेरा के से हो, या से गादड़ की सुंडी, इसने बोले ना गादड़ की सुंडी। या दवाई का मैं काम आओ है, ये दवाई का तो सर्च मारना पड़ेगा, गादड़ की सुंडी के काम आओ है, गूगल के ऊपर मेरी याद कोनी, लेकिन थम दर्शन कर लो, पहली बार जिंदगी में थमने या देखियो गादड़ की सुंडी, ठीक है। और भाई ईब के कराएंगे, परला खेत में सिरसम को दी इकट्ठी कर, ये भी इस कट्टा का मैं पलड़ ले आया हूँ, यो बिछावांगे। और या पानी की बोतल है, इसमें पानी इसे ठंडा रहेगा। और उस साइड में साफ सफाई करने ला रहा है पैर की, और पैर साफ करके और सिरसम में जितनी सारी जचाओगे उसके में। तो भाई गाम का यो रूटीन है, खाली आया हूँ, खाली पेट, मतलब कुछ नहीं खा के आया हूँ, सिर्फ पानी पानी पिया है। भाई रोटी आऊँगी घंटा डेढ़ घंटा कम है, इतना सारी इकट्ठी करनी है, फिर अगला किला है उसकी सिरसम इकट्ठी करनी पड़ेगी हमने, ठीक है। तो भाई थाम नु डाउट मान रहे होगे मुंह पे नकाब क्यों पहरे है भाई, या भी थमने लास्ट में फिर बताऊंगा जब टाइम होगा। ईब दिन थाम नु ही चालो, चलने देखते देखते थमने सारी चीज दिखावा। एकदम पब्लिसिटी ठीक कोनी चेहरे की, नहीं तो सारे गैल हो लेंगे, सेल्फी दो, सेल्फी दो भाई। वे फिर गाँव वाले भी नु सोचे, गाँव में थोड़ी शर्म हो है भाई, चेहरा चूरा दिखाना तड़कन, गाँव वाले नु कहेंगे, "हाँ भाई, के बनाओ है, के सौदा से हो, मुंडा लग है।" तो भाई, बस चेहरा नहीं दिखाना ताकि गाँव वाला बेरा नहीं लगे, ठीक है। तो थोड़ा डट के फिर दिखावा थमने चेहरा भी। ये बता मौज लो, गाँव की हवा तवा लो, गाँव में के काम होने ला रहा है, सारी चीज दिखावा थमने। तो चैनल पर बने रहा करो, चैनल देखा करो। एक दो वीडियो है मेरी सही वॉच टाइम दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद उन भाइया का जो वीडियो देखे मेरी, पसंद आओ तो बिल्कुल शेयर करियो, लाइक करियो और सब्सक्राइब करियो चैनल ने, ताकि एंडी एंडी बोली में, हरियाणी देसी बोली में, गामा वाली बोली में थमने नए नए व्लॉग मिलते रहा करेंगे। और भाई गामा खाना यो यो है जो थारे दिखाया, प्याज रोटी, दाल या सब्जी, लासी, दही, यो गामा का देसी खाना हो है, ठीक है। शहरा में होता हुआ डिनर पिनर, लेकिन गामा में यो यो है सब किमी। तो भाई इस साइड में देखो कितना बढ़िया मेरे पीछे व्यू आ रहा, थमने सारी सिरसम पड़ी है, या सारी इकट्ठी करांगे। उरे ने यह पूरा सिरसम का भरया पड़ा है, यो भी कटेगा, यो दूसरा का है, वे काटेंगे, हम ना काटा इसने। और भाई उसका मैं मना वो ला रखी है, वो काटूंगा लुगड़ी, वह मुंह का बांध दूंगा और फिर या इकट्ठी करूंगा, ताकि भाई इसका मैं ना गले। देखो कपड़ा का हाल देखो क्या हो रहा है, देखिए जब खेत में काम करांगे तो कपड़ा का हाल ऐसा ही होगा, पैंट नू खड़ी कर दो, खड़ी हो जाएगी। मतलब इसे वेशभूषा हो, क्यों टैन फैन होकर ना आया करा हम खेता में, खेता में पाटे पुराने कपड़े हो वे काम दिया करें, ठीक है। तो भाई और के कुछ बताना हो फिर बाद में बताऊँगा, कि मैं थोड़ा काम कर लूँ, थम भी कुछ काम कर लो। और ये आगे बार बार थमने याद दिवाता रहूँगा गादड़ की सुंडी। ले भाई, हमने पलड़ दिया बिछा, और भाई, और ये सिरसम नो धरांगे। हम देखते हो, ये सिरसम इस तरह धरनी है, सारा के ऊपर सारी इकट्ठी करांगे यहाँ। तो भाई, एक बार इकट्ठी कर ले, फिर मिलाए थमने। तो भाई, सिरसम हमने दी है इकट्ठी कर, या सारी की सारी पलड़ के ऊपर। और भाई, रह गए डासरे, इनने फिर ट्रैक्टर मंगा के ले जावांगे। और ने पल्ली बल ने भरोटी पहन दी डासरा की, देखो ये जितनी भी इकट्ठी रखी सारी भरोटी पहन दी, सारा ईंधन आयो। ये सिरसम एतवार नौ उसकी तो कढ़वा लेंगे, फिर कढ़वाया बाद बाजार में जाएगी। अनाज मंडी में। कुछ थोड़ी मोड़ी कट्टे की सिरसम अपनी राख लेंगे, जिससे सिरसम का, इसका सरसों का तेल निकलेगा। वो सरसों का तेल अपने घर में यूज़ होगा सब्जी बनाने में। तो प्योर देसी तेल रहेगा वो, कोई मिलावट नहीं, प्योर देसी। ठीक है, तो भाई या कर दी। इब चालांगे उस साइड में, उस साइड में एक और किल्ला है, सिरसम राख के खाट, पैर भी सामने राख्या है, इसे ढाल वा कट्ठी करनी है। इसमें ये डासरे थोड़े मोड़े छोड़ दिए, ये छोटे थे, इस कारण ये छोड़ दिए हमने सारे सारे। तो भाई इब चालां अगला में थोड़ी देर बैठ के। सो भाई, या है बारी, इसने मांजन भी कहा है, बुहारी बोल्या है, ठीक है, मांजन बोल्या करें शहरां में, और भाई गामां में बुहारी बोल्या है इसने, ठीक है। या होगी छोटी घस घस के, पहली बहुत बड्डी थी या, कम तै कम एक हाथ जितनी तो होएगी। और इब या घस कै ओड़ होगी, इब इस तै आपां पैर सामरांगे जित आपां ने सिरसम कट्ठी करनी है, ठीक है। पानी बोतल धरी है, कट्टा धरया है, ये ले चालांगे, मैं दराती ठाऊंगा, और जो पानी बोतल है वो दूसरा लिया हुआ, दूसरा के मन्ने ले जानी पड़े, वो मोटरसाइकिल लेकर गाओ है, तो इन्हें मैं ठा लियूं एक बार। तो भई ये मैंने इसमें घाल ली है। ये परले में चाल के रोटी खावांगे छाया में, जाटी की छाया में खावांगे। बढ़िया एक नंबर की हवा चल रही है। कई जगह पर हरियाणा में हो रहा है भाई, मींह भी बरस्या है, लेकिन म्हारे कानी उरे मींह नहीं बरस्या है बिल्कुल भी। बादलवाई कर दी थी कल, तीन चार बूंद गिरी थी, बंद हो गया, डर गया भगवान। बेरा नी के दिक्कत हो रही है कि दो चार बूंद गेर देता तो फिर किमें घस जा, म्हारे उरे पानी लाई जा फिर सब में। ये सारी लदी पड़ी है भाई, हरियाली एक नंबर की, खेतां का मजा है किमें अलग ही है। एक तो पार्कां में बैठो और एक खेतां में हांडो, घूमो फिरो, खाओ पियो, काम करो, देख कितना बढ़िया हो शरीर, पूरा शरीर की वर्जिश हो जाए है। देखो कितने डासरे ईंधन है, वो सारा जितने भी खड़े दिखा ना सामने, सारा ईंधन है। इसमें गैस की जरूरत ना हो, इससे ना फूको, रोटी बनाओ चूल्हा पे और खाओ, पूरे गर्मी जाडा सही निकल जाए है। भाई चूल्हे बरगी होड़ नहीं कित्ते भी, जो थम खाओ हो गैस वाली रोटी, ये शरीर खराब कर दी, पापड़ी सी हो है। हम खावां कम से कम 200-200 ग्राम की रोटी, और गैस पे पोओगे तो पापड़ी पाओगी 10 ग्राम की, के फायदा उसका? ये देखो, उरा का चाल्या भी ना था, जब पड़ गया ना और ये चाल गए तो डॉक्टर भी कोन काढ सके इनने। कई दिन तक दर्द रहेगा शरीर में। तो ये सिरसम सारी की सारी इकट्ठी करांगे। यो पैर हूस रख्या है, देखो थमने ग्राउंड सा दिखा ना, ये सारा पैर हूस रख्या है। सफाई कर दी इसमें, इसमें इकट्ठी कराएं सारी। जूठी ना करिए सारी। ना, ना, कति पानी कभी भी ना पड़न दियो टूक ने। कदे मैं भी खाने तो जाऊंगी। तन्ने के खानी जरूरत से? ले ले। काम कोई खराब करे, खा पी के रोटी है ना। कटोरी में घाल ले जितनी खाएंगे। जितनी गई, इतनी सही कोनी। हाँ, दो टूक तो सारी लग गई। तो बनाए गए, दो आलू आए बनाई थी। तो घणे ना बनाइए, खराब चली जाएगी सब्जी। तेरा दिमाग खराब, टाइम देखा था, के हो रहा था बड़का का? तो भाई मैं रोटी खा लियो हूँ, थम भी खा लो, ठीक है, दो चार टूक खा लो भाई। 7:45 बजे तो दूध काढ़ा, पाछा लाग गए हो। दो आलू चीर के सड़ दी, काट के मिर्च। भाई वो रोटी ली खा, ये सिरसम कट्ठी कर दिया। चल, चल, खड़े हो ले। ये पानी बोतल, पानी पीवांगे। तो सिरसम कट्ठी कर लिया, फिर मिलांगे थमने। तो भाई सिरसम कट्ठी करता नहीं, एक शलगम पाई है मोटी बढ़िया आली, और खराब हो लिया वो तो। या सिरसम इतनी कट्ठी कर दी, देखो सारा किल्ला इकट्ठी कर दिया। और भाई शलगम ही आ रही। ओ जय श्री श्याम। देखो भाई लट्टू हो भाई पूरा। देखी कदे इसी शलगम? देखो या देखो भाई, शलगम देखो हमारे खेत की, खेत की शलगम देखो भाई, या मोटी शलगम एंडी है ना, उड़ै गेर दिया। थोड़ी देर में ठंडा दिखावां, ठंडा पीवांगे, ठंडा मंगवा रखा है। ये मैं सिरसम इकट्ठी कर लूँ, बाद में करां बात। सिरसम दी इकट्ठी कर यार, सिरसम अपने गेर लग रहे हैं, सिरसम दी है गेर। और भाई, ये एक और या रहगी, या मैं गेर दूँ हूँ, फिर निकलां घर नै। ठंडा कैंसिल हो गया, ठंडा पीवां घर नै। याद ना रही आण ताणी, मोटरसाइकिल पर गया था, लेकिन तावळ तावळ में कोई याद रही ना, तो घर नै पीवां ही। जो हो गया नक्की काम, सिरसम कट्ठी होगी है। ये तड़कै या परसों में सारी सिरसम कढ़वा लेंगे। ये सारी कट्ठी होगी, कम से कम भाई 2-3 घंटे लागी सिरसम कट्ठी करण में। ये ढास रहे होने इनके ऊपर का चाल्या ना जा, ये जो इनके ऊपर पड़ गया ना, ये तो इसे भूंडे कढ़ेंगे, टुंडण खातर जगह भी नहीं पाओगी। तो भाई या सारी की सारी कट्ठी होगी है। कमेंट में ज़रूर बताइए भाई, गादड़ की सुंडी थमने किसी लगी, ठीक है। ये घर खातर तैयारी कर ल्यां। ये मकोड़े है भाई, मकोड़ा की लार देखो, सारी सिरसम ढोई दी मकोड़ा ने। ये मकोड़े है भाई, देखो कितनी बढ़िया लार ला रखी है, लंबी लार है, पूरी रेल बना रखी है। बूंद भी आणा लागी है भाई, थोड़ी थोड़ी छोटी छोटी बूंद आवै है। दोपहर के 1:30 बज गए हैं। आया, मैं एक बार गिफ्ट लिया हूँ, यो गिफ्ट देख। कितना स्टाइलिश गिफ्ट है एंडी आला। जिसकै भी पथरी हो रही हो, शलगम जरूर खाइयो। इब चलांगे भाई घर नै, घर नै मिलांगे। सो भाई, चाल पड़े हाँ घर कानी, और का मैं चालण ला रहा हूँ, हाथ में कट्टा है यो, ठीक है, इसमें सामान है भाई। लावणी लिख कर ढासरे काट दिए, सिरसम सारी इकट्ठी हो गई है। और गादड़ की सुंडी थमने किसी की लगी बताइयो, गादड़ की सुंडी बोल दी उसनै और गादड़ की लिंडी भी बोल रहे हैं। तो या एक जड़ी बूटी का काम आवै है, कोई बीमारी हो है, वा भी मन्नै गूगल पर सर्च मारनी पड़ेगी के काम आवै, लेकिन आवै जरूर है। एक जिस तरह काला सांप हो है, घर में सांप निकला हो है, तो उसनै मार के, यदि मान ले शनिवार नै निकला है, तो उसनै मार के धरती में दाब दो, उड़ै निशान कर दो, उसके मणिये निकले आवैं, ठीक है। तो उसके मणिये होने वो अगला शनिवार एक हफ्ता के भीतर होना चाहिए टेम। मान ले शनिवार नै मरया है और शनिवार नै दाब्या है, तो शनिवार नै उसके मणिये पाओगे, ठीक है। और उन मणियां नै गल में घाल ले, दो या तीन मणिये, किसे तागा तुगा में घाल के, जिसका भी कान दुखै है, कान बावै है, ऊंचा सुणै है, तो वो उस जड़ी बूटी में काम देगी, ठीक है। अब तक पहर लो उस माला नै, कान कदे भी रिसे नहीं गे, कदे भी राध नहीं आओगी, ना कदे दुखेंगे, सारी बीमारी दूर हो जाएगी। तो ये इसी काम हो है सांप की मणिया की, हड्डी हो ना उसकी मणिये वे हो। और भाई, इब घर नै चालांगे, घर नै आराम करांगे। और भाई, जिसा भी होगा मेरे कन्नै वीडियो से रिलेटेड कोई भी चीज़, वो वीडियो में ज़रूर ल्याऊँगा। और भाई, थमनै कुछ और दिखा दूँ। देखो, ऊपर टंग भी रहे हैं पेड़ के ऊपर, देखो, देखो, थमनै घर को टंगे दिखे हैं ऊपर। ये, मेरी आंगली कड़ै गई, ये घरगुल्ले, ये तितर के घोंसले हैं। तो देख, तितर के घोंसला थमनै दिखाऊं, यो घोंसला हो, ठीक है, ये चिड़िया तितर का घोंसला हो है। यो घोंसला बनाने खातर बहुत मेहनत लाई है चिड़िया नै, ठीक है, खेतां में ये घणे पाया करें। तो भाई, मिलां हाँ घर नै चाल के, कुछ नया देखांगे और फिर शाम नै वीडियो अपलोड करांगे। तो बने रहो चैनल के, सब्सक्राइब जरूर कर लिया करो चैनल ने। तो भाई हम आ गए यहाँ घर ने, और भाई भुजिया लिया है या, और यो ठंडा है हमारा, खेत में तो पीने ना पाई। देख ना दिए कदाड़े बोए दे। ये एक रुक जा ना, ये हमारे पार्ले जी के बिस्कुट सैं, डबो डबो खावां ठंडा में। और ये छोटे छोटे गिलास सैं, आधा आधा किलो के मग सैं, इनमें ठंडा घाल लांगे और फिर पीवांगे। भाई खेत आली बनानी थी, कोनी बना पाए। दोपहर हो गया था, 1 बज गया। आपां ही खावां। तो यो ठंडा मग भर दिया आधी किलो का, और या भुजिया है, ये ला रहे हैं खान। और दिखावां पूरा दिन में के के एक्टिविटी होगी। सो भाई, वा ठंडा पी ली है और ये नहा लिया, फिर बालकां ने स्कूल में ले आवां जाके। या चाकी है भाई अपनी, ठीक है, यो दलिया पीस रख्या है और गेहूँ पीसने पड़ेंगे, गेहूँ लेने पड़ेंगे। तो एक बालकां ने ले आवां जाके। तो भाई आ गए हाँ खेत में, ढासरे लेके आवांगे गाड़ी का मैं, बळद गाड़ी में बैठा हूँ मैं। यो बांधण खातर रस्सी लेके आया हूँ और बळद चलण ला रहा अपना, ये देखो, ठीक है। तो ये आपां ढासरे घाल लांगे इसमें, उड़े तो बांध आएंगे, खड़ी करांगे इसने और इसका मैं जचावांगे। चलता चलता फिर दिखाऊंगा थमने ढासरे किस तरह घाल्या करें और किस तरह बांधनी है, जो भी होगी प्रक्रिया सारी बताऊंगा थमने। तो भाई चैनल सब्सक्राइब कर लो, नहीं करया तो। यो अपना बळद सै चलण ला रहा है। और भाई आगे मोटरसाइकिल खड़ी करा रखी उड़े, अपन गाड़ी खड़ी करनी है साइड में, भीतर तो बांध बांध ले आवांगे और इस पर ला देगा और फिर चलना है उल्टे। वो तो लावणी करे दी सारी। या ले भाई, पक्षी बैठा था, ट्रांसफार्मर की तार उड़ गई, फेस उड़ गया पूरा, पक्षी मर गया हो मन लागे। तो भाई आगे चलना, आगे देखांगे और बनावांगे वीडियो। गाड़ी रोक दी हो रहा है, ये गाड़ी और साइड में खड़ी कर देंगे और फिर ढासरे बांध के ले आवांगे। तो मैं गाड़ी खड़ी कर दूँ भैया। तो मैं गाड़ी उरा खड़ी कर दी है, या बळद यो बांध दिया उरा, और या गाड़ी खड़ी कर दी है। गाड़ी कंडीशन इसी हो रही है भाई, गल रहा हो रहा है, सारी सारी गल रही है, तो ध्यान तो ले जानी पड़ेगी। तो आगे और वीडियो बनावांगे। जब रोटी ठावांगे, दो में ठीक है, ये और बांध रखी है, और गेड़ में ले चल लांगे। सुबह गाड़ी में उसमें पांच भरोटी तोड़ा टेक दी हैं। ये भरोटी इस तरह बांध दिया करा, देखो ये ढासरे इकट्ठे कर रखे हैं, ईंधन हो गया यो। और जितना यो दिक्कत हमने, ये सारे गाड़ी में ले जावांगे। या रस्सी है, इसको ऊपर टेक दी। ये सारा बराबर करना पड़े, जब मान ले बराबर नहीं करे ना ईंधन ने, इसने फूस ने, तो ये खिंड जिया है। फिर ये खिंड्या बाद भरोटी दोबारा ना बंधावा, सेटलमेंट जो सेटलमेंट वो खराब हो जाए पूरी। घणी वा ना करिए। ढासरे आले हैं, इस कारण ये चले जाएंगे। जब सूख जाते ना घणे, तो ये गाड़ी में जा कोना, रिटर्न लाए जाए। काल इसने काटते काटते अड़बाए दे कर ली, सारे आडे टेढ़े टांग कर दी इनके, पाँ के था, मुंह के था, ढासरा के। ये समझ में ना आ रही किस बड़ में देखूं। और सुथरी ढाल टेक देता ना, तो ये दुखी ना होना पड़े। मन्ने टेक रखे आगे, जमा सुधे साधे टेक रखे हैं, अपनी मर्जी तो हाल भी कोनी वे। या सिरसम इकट्ठी करी थी, ये भी ना एक दो दिन में कटवा लेंगे सिरसम ने। तो भाई, थाम तो पिटोगे मेरे कने। मैं दोनों ने प्रसाद दूंगा ये थोड़ी देर में। तू ही मार दे, बाठा मार उसके। हाँ, यो मार पके लगे। और जब मैं मारूंगा ना, दोनों आंख बढ़िया लग गई। इसको माखी पिटन लग गया, क्या हुआ? मैं तो ऐसे करके मार दूंगा। जा भाई, बरोटी बांध के गेर दी इसके ऊपर, बांध दे, रस्सा तो कस देंगे इसने, और उसके बाद भाई फिर चल रहे हैं। गाड़ी चालू कर दी है, बरोटी दी है बांध पूरी गाड़ी में। देखो थमने बरोटी गाड़ी दिखावा, या पूरी गाड़ी लाद दी है, रस्से इसका मार दिए हैं सारी के। और भाई उरे न देखो, इब चाल पड़े हाँ आपां सारे के सारे। एक गाड़ी तो मैं गेर आया और उसकी वीडियो नहीं बना पाया, क्यों भाई वो तो गांव वाले घणे इकट्ठे थे, सब काम ला रहे थे, बाहर गलियां में थे, तो उसमें मैं व्लॉग नहीं बना पाया। एक और वीडियो जो थारे ते दिखानी थी मैंने भाई, गाड़ी खाली करा, किस ढाल खाली करा हाँ। और या गाड़ी है या पुच्चण में मन लगा अंधेरा हो जाएगा, फिर वीडियो साफ ना बने, अंधेरा रहेगा। तो भाई ये मैं एक और लास्ट गाड़ी है या ईंधन की, इसने रितावा जाके। तो भाई आज की वीडियो बस उरे ते ही रोका हाँ, तो नई वीडियो कल फिर मिलांगे। तो भाई जिस भी लोग लुगाई ने, छोरा छोरी ने, बालक बालका ने चैनल सब्सक्राइब नहीं करया तो सब्सक्राइब कर दो, ठोक दो सब्सक्राइब, शेयर करो वीडियो और व्लॉग गैल बने रहा करो, ताकि नए नए व्लॉग गाम आले थमने सारे मिलते रहे। चौहान व्लॉग चैनल ने सब्सक्राइब कर लो। तो मिला हाँ नए व्लॉग गैल, ये मैं जाऊँ घर ने। राम राम जी। तो भाई सोचा क्यों ना छोटी ही रील और जोड़ी जाए इसमें। तो भाई सब्जी बनाई है भाई ने बड्डे ने, बढ़िया सब्जी बनानी आवे है। या मटर की है और इसमें भाई ओडो ओडो ढिंडी सी बेरा नी के लग यार है, कोई नई चीज़ है, उसका नाम ध्यान कोनी मेरा। और या से भाई आलूआ की सब्जी, और इसमें थम यो देखण ला रहे हो मसाला, यो बेरा क्या का है, यो पिज्जा का है, पिज्जा यो पुड़िया आया करे, वे मिर्च सी पाया करे उसको मैं, चरचरी चरचरी सी, वे गेर दी अपन इसमें, और स्वाद बढ़िया भाई। और ये रोटी है भाई, मोटी मोटी चूल्हा की रोटी है, टोटल छः रोटी सही, देखो गिणाई दूँ थमने, एक, दो, यो तीन, यो चार, यो पाँच और या छः भाई। ये मोटी मोटी देखो, साइज ये देख लो तुम इनका, छः रोटी है। और या सब्जी से दूध भैंस ने दिया कोनी और लात मारी की, नहीं तो दूध और दिखाई दूँ थमने। तो भाई, ये मैं रोटी खा लूँ। वीडियो पसंद आओ तो वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो और वीडियो देखते रहा करो भाई। हम भी छोटे यूट्यूबर था, कदे बड़ा या बड्डे भी, आज नहीं तो कल म्हारी भी वायरल होगी। तो भाई रोटी खा लूँ, थम भी खाओ। गुड नाइट, राम राम सारा ने।